हाँ मया लागे जी, तोरो बर बही मोला मया लागे जी। पटाइस करी, हाँ भाई। कइसे बे? का बड़ा आदमी नहीं दिखात हे? साला बोझ के मार देथे का मोला? अइसना नहीं कहा था। मोला नहीं। अउ कोई बोझ के मार देबे का? चार दिन हो नहीं साला गाड़ी ले हे, होशियार बनत हस। अरे तोला नहीं रे कोदू, कहाँ जाथस जेल बता? निंगा भिखारी कस दिखत हस रे। एकलौता टूरा हस, मस्त सज संवर के रहिते, तसन के साथ घूमते गाड़ी में। ए, का कबाड़ी उबाड़ी साइकिल ले कहाँ जात हस? सही तो कहाथे बे, हाँ। का करबे भाई, कमाबे नहीं तो खाबे काला यार। जात हे मंडी खुले हे कल के, बोरा ओरा ढोए के काम मिले हे, पैसा वैसा मिलही तभे तो खाए पहा। चटनी बासी मत दिए चलत। अरे साला, त गरीब पैदा हो रहे, गरीबे त मरबे रे, गरीब के गरीब रहिबे। मोला देख, मोला 10,000 दे, गाड़ी लेके आहे, गाड़ी। कइसे गर्लफ्रेंड नहीं पटही? 15 दिन गर्लफ्रेंड हवे, कइसे नहीं पटही? ओ मैं पैसा मांग मांग के पटा किस्ती। एला पूछ, एला पीछू वाला ला। 5,000 में मोबाइल ले हमें। का ले हा? मोबाइल 5,000 दे के ले हन। अब तैं इहाँ देखा हस, गरीब के गरीबे रहिबे तैं। अलवा जलवा मोबाइल नो हे, एप्पल हरे, एप्पल। का एप्पल हे? एप्पल, आधा से चाबे वाला। Swear I won't forget this, why do I regret this? In my mind reckless, thoughts are feeling endless. Sitting up, I'm breathless, anxiety's infectious. I feel so defenseless, betrayed and embarrassed. I hate being open, I hate being broken. I feel like an ocean, filled up with emotion. Anger ain't a potion, rub it on like lotion. I can feel it soaking, reopen, the scars have awoken. पहली गाड़ी लत ले रे साले निपोरवा। का सोचे भिड़ गए रे? बने कहा था भाई, एकदम बढ़िया कहा था। चल बाबू राय, आज तोला हमन पार्टी देबो। काम वाम ला छोड़। इतनी खुशी। कैसे करा? इतनी खुशी। साइकिल के? हाँ। चल, एकर साइकिल ला का करना है, बता तो लगा। एला फेंकबो ओती। बाबू काई दिखी बे? एला एती दे। चल, चल, उतर, उतर, उतर। No, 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 no. चला। हीरो झंझा। करके दिखाना है। अरे हम छत्तीसगढ़िया, हमर ले जमाना है। ए भाई, ज्यादा हो गया का थोड़ा? अबे, अभी तो पाँच छह ठा पी दे परे। साला, अभी बोल ना, गाड़ी नहीं गया। तो छे। अरे, चला, पीबो। अरे भाई, का नहीं भैया। दाढ़ा में लगे अभी, चला, चला, पीबो, चला, उतर। भाई, भाई, नहीं सकस। चला। तुमन पिया बा, मैं पिया। आता। थोकन पिया हम। हाँ, चला पीबो, चला। चला रे। अरे, का बाबू पीबे बे? कंजवा मोबाइल ले हट, तेकर से नहीं पियाबे। चला, चला, चला। चला। चल। चला पीबो, चला। चला, फुल पीना, फुल आज। No, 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 no. पीहूँ दारू, पीहूँ दारू, पीहूँ दारू, पीहूँ दारू, पीहूँ दारू, पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोटा के आज ले। गाड़ी है तो कतका फायदा? हाँ। एकदम सही कहत भाई तैं, हाँ। अरे ते हम बाबू कहीं है। गाड़ी चाहिए मोला, गाड़ी चाहिए। जल्दी लेवात है, जल्दी लेवात है। आ जात कहीं मैं, गाड़ी चाहिए बस, गाड़ी। बहुत तो एक सौ तो नहीं बाबू रहा है, गाड़ी नहीं। गाड़ी, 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 बाबू गाड़ी चाहिए मोला, बाबू गाड़ी चाहिए मोला। गाड़ी, गाड़ी। मोर मोबाइल में मोर सेटिंग के फोन आत हे, मैं बात करे जात हूँ। ओ लेग जाबे भाई। मैं लगी मोला। चल बे। हेलो। जा बे, मैं गाड़ी ले चल। चल, गाड़ी ले जा, मैं चल। कहाँ गाड़ी, कहाँ है? कस वो फलानी, बने दिन हो गए, आई नहीं आते। गंदाई बर गे हवय, अउ टूरा गे हवय मंडी। आ जाथे कहत रहे हवं, 5 मिनट के काम हवय। समझ रहे हो? समझ रहे हो? ओहो, ये टूरा यार, हमारा तो दिमाग पावर हाउस। कोन ला 5 मिनट में समझ रहे हो? अरे कुछु नहीं रे, वो सिग्नल नहीं चलत हे। ता, कैसे करी सिग्नल ला? तो इला थोड़ा सा हला वाला गए हम। अरे हला नहीं। अरे वो सिग्नल रे, वो कहेला, वो कहे के नहीं रे। ओकर मतलब टूरी च मिले हे। अरे कोन कहत हे टूरी कहिके रे? तो कैसे फलानी कहत रहे? अरे फलानी रो मोर संगी रे। अरे जरा, मोर बा गाड़ी ले। कहाँ गाड़ी रे? गाड़ी चाहिए मोर गाड़ी। कस रे बेटा, इहाँ चाउर खाए बर नहीं मिलत हवय, अउ तैं गाड़ी लहा कहिथस रे। चाउर खाए नहीं हमर। 500 के टी शर्ट पहिने हस, आज की मारे बर पहिने हस? ए तोरे तो छोड़े रे, चिल ले बने, आज पी के आए हस त ज्यादा गोठियात हस। मरे जाना, मोला गाड़ी लेना है, मतलब लेना है। 3 तारीख के दिन मंडी में धान बेच के आए हस, काय ओकर पैसा? त 6 महीना पहिली बेटा तैं हगरत रहे बुखार म, त ओकर इलाज कहाँ होइसे रे? सब साला कर्जा म त मैं इलाज करवाए हवं, डॉक्टर के देना हे, दवाई दुकान के देना हे। ओ दिन नहीं बचा रहिथे त चाड़ के चल गए रहिथे। अउ ओ पैसा ल ओमन ला छूटे भी नहीं लगही रे बेटा। मैं नहीं जानव साहब, मोला गाड़ी लेना है मतलब लेना है। कसनो कर मोर बर लेकिन गाड़ी ले। कर्जा वाला मन आके घर में बैठ जाही त जानबे त हाँ। मैं नहीं जाना, गाड़ी चाहिए मतलब चाहिए मोला गाड़ी। तैं ह ना पी के आए हस बने करे हस, जादा के ना तो ओकरो आत्मा नहीं कर लाए, जादा से खिदई मारे। सीधा जा, सुत जा तोर कमरा म, गाड़ी के सपना छोड़ दे, समझ गए हे? नहीं जाना मैं, मोला गाड़ी चाहिए। का लेबे तैं ह? गाड़ी। गाड़ी लेबे? गाड़ी लेना, गाड़ी। रुक तो गाड़ी देत हवं। No, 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 no. का लेबे रे? गाड़ी लेना, मार ले, लेकिन मैं गाड़ी लेना। आज के बाद तैं आज है बेटा, तो गाड़ी का स्कूटी लहा कि आप कार लहा कि आप है तो आए थी। No, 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 no. नहीं बाबू, मारिस वो। का मारिस रे? अइसने जो। अइसने मारिस हे? हाँ। कुछु करे होबे? नहीं, कुछु नहीं करे, चल ना। रुक जा, रोगहा ल बतात हँव आज। आज तोर बाबू ल नहीं देवँव आज। कहाँ जाही? खाए बर रे, खाए बर। चल, मैं नहीं जाना, मारिस मोला। चल तो चल, बता, चल ना, चल। कस वो, का मारे हे मोर लइका ला? का बिगाड़ दिस मोर लइका? मोर गोबर असन लइका ल थोप थोप के मारे। का करिस तोर बेटा ह कहत हस? गोबर्री, तैं जइसना गोबर, ओसने ओहू गोबर। समझ नइ आथे, ओ गाड़ी ला कहत, गाड़ी ला, छैला बाबू मन ह कहत हे। जगह जगह टूरी मन करा घूमहा कहत हवय। मुड़ म अतका कन करजा हे, तोरो म समझदारी नइ हे। ओकर साथ म हस तैं ह, कहूँ चाहिए का? बस रे रोगहा, तैं हमला डौकी डौका लड़ाए के प्लानिंग बनाए हस। नहीं, नहीं। अतका करजा बोड़ी हे, वो कोन छुटही रे? अतका खटिया में पड़ रहे, तो करजा बोड़ी करके जतने हे, तो उल्टा तैं गाड़ी में वो लेकर बिटवास हस। मोर डौका कहूँ गलत नहीं रहे रे, ओसने त लइका पैदा हो हस, गोबर चोता। अबे कोन कोन ला सिग्नल बनाए बलात रहिथे? अरे वो इतना गलत काम नहीं करे रे, अतका सोच समझ के घर चलात हे। देखत हस, तोर टूरा मोर बारे में का कहत हवे? हाँ। रोगहा, एकलौता टूरा हस ना, त तप ले, तप ले, हमन के करजा त जला ले, जला ले। भूंजत ले। हाँ, तप ले जतका तपना हे जतका। ला रोगहा तो शादी करा। हाँ, तो टिकावन में गाड़ी यही तो चलात रही बेटे। चल। नहीं, मैं शादी के पहले लावा है। आगे टूरा रे। नहीं, मैं गाड़ी चाहिए। मैं रस्सी मर गया, मैं तो रस्सी कहाँ है, रस्सी में? भाई, कौन है? मोर पर गाड़ी ले। नहीं जाना। लेवा हो, ले लेवा, ले लेवा। अभी रे, अभी तो लइका घर में हवस। अरे गाड़ी का समझ रहे हो? जी, तू मतलब समझ रहे हो? इस काम सुझात रही थी। बुरे लग, तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। ये सब हो तो समझना चाहिए रे, घर के तहूँ मुखिया। अब कैसे करबे, जिद करत हे त जवान हो गे, टूरा ले लेवा। ले देखत हँव त, जहाँ बैंक निकाल के लात हँव, ले लेत हँव, ओकर शौक पूरा कर देत हँव। ठीक है, ओकर बाद मोला तुमन दोनों ना महतारी बेटा एक शब्द कहा ना, त चप्पले चप्पल पड़ही दोनों कोई, बता देत हँव। लेवा, लेवा, लेका देखा। देखा आपने लापरवाही का नतीजा। गाड़ी आई। ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पड़ सकता है। रोगहा, अब तो जी जुड़ा गे। मोला गाड़ी खवा दे, मोर जोड़ी करत हे। अब जा कुकुर असन एती ओती घूमत रहिबे गाड़ी में, छुछमात रहिबे, ओ टूरी ल देखबे, ओ टूरी ल देखबे। जा रोगहा, जा। तोर बता था। देखे बर तोला, हाय रे सजनिया, तरसत हे। कैसे नहीं निकलिस आज? रोज तो निकले। पता नहीं का हो गया, आज तो गाड़ी वाले हैं ना। घुमाहा एक जगह तो। ए, कहाँ जाथे भाई? अरे, वो तो टूरा करा पैसा मांगे जात हे यार। चल, महूँ तो वसूली में जात हँव, चल। चल, चल, चल। कैसे, कैसे रे बाबू? कहाँ गे तोर पापा रे? बाबू खेत गे हे गा। बाबू खेत गे हे? हाँ। हैं? हाँ। त मोर पैसा ल कब दिही रे? तोर का पैसा? 20,000 लागत हे। ये लागत हे? अरे गाड़ी का कर? अरे इसलिए हम हो रहे। तोर हे? हाँ। हाँ, बाबू राय मोर 20,000 दिहे, ओकर बाद गाड़ी ले जा। हैं? तैं कोन होथस मोर गाड़ी लेगने वाला? चल, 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 चल। तब दादा ल पूछ ले, कोन हे? कैसे बे? मंडी वंडी कमाए जाबे त बता, फिर तोर बदला आने लेबर भरिया मैं हा। साला एको दिन हो गे जात नहीं हा। मोर गाड़ी ले यार। हेलो। हेलो। हाँ। तैं पहले जैसने रहे ना, ओसने ठीक रहे। हाँ, अब गाड़ी वाड़ी लेके लुकड़ूगिरी, एला देखना, ओला देखना, वो करना। पहले अतना मस्त मंडी कमाए जास चुपचाप, अपन काम से काम रखस। अब ये लुकड़ूगिरी ना मोला पसंद नहीं आथे। एकरे मैं ना तोला नहीं देखत हँव, ना मैं तोला नहीं पसंद करँव। पहले असन रहिबे त पसंद करिहाँ। आज के बाद ना तैं मोला देखबे झन, ना फोन करे के कोशिश मत करबे। ए, सुन ना, मोर बात तो सुन। जान ले तैं मोर मया ला, मान ले तैं वो। कस रे बाबू, कहाँ गे तोर गाड़ी ह रे? कोन लेगे बाबू मोर गाड़ी ला? कोन लेगिस रे? अगर पैसा लागत रहे का ते, वही लेगे। अरे वही तो बेटा, तोला समझाए रहेंव मैं हा कि कर्जा के पैसा के गाड़ी चढ़े के शौक मत कर कहिके, तभो तो तैं हा अब शौक कर रहे। अब लेगे त काज करबे? लेगे, अब ले नहीं शौक करँव मैं हा। अब ले मंडी जाहाँ, कमाहाँ, नहीं शौक करँव बाबू अब ले। ओसने रही बेटा, बढ़िया। तो हो। चल, होइगे, कुछु नहीं हो, नवा गाड़ी लेबो अगले साल, चल। तो आप मन ला हमन के ये वीडियो में छुपे संदेश समझ ही गए होहा। तो आप मन ला ये संदेश कैसे लगिस हे कि कर्जा बोड़ी करके कोई भी पावर फैशन के चीज नहीं लेना चाहिए, जैसे अपन मन के औकात है वैसे से रहना चाहिए। बाकी आप मन ला वीडियो कैसे लगिस, आप मन अपन सुझाव दहा। ये वीडियो ला लिखने वाला हमर संजय निषाद भैया है, जो महासमुंद में रहिथे। चल यार। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आही तो लाइक करा, सब्सक्राइब करा एंड कमेंट करना बिल्कुल ना भूलें। बाकी और शेयर करा।